कार्यक्रम किदे। येर बद्दल धन्यवाद। आध्यात्मिक विषय लिदे। हाव। वो आध्यात्मिकेर किडा छ। छनी। उंदून सारी वात वो पाठांतर छ उंदून मुकोवत। अब शाळाम जर समजा मास्तर रे तो काई एकच विषय पकडन थोडी मास्तर शिकाव। कोनी? वेगळे वेगळे राहते नी। हनु छे नी भिया। जो अब आपल्या परिसरे मामान मामा इंग्लिशेर मास्तर छे। हा। परफेक्ट मास्तर। हा। अब तू छी तो समजा एक, म मास्तर बिस्तर छेई जा। हा, हा। म चपराशीच छू। हा। पण निश्चित उंदुरच काम करेवाळो छू। हाव नी। कोनी क? हाव। जे बिगडरे जेन सदारेर काम मारो छ। हाव। म बिगडे बागडेन सदारेवाळो छू। हा। हाव। हाव। कोनी क? हाव नी। मात्र माती ओतरा कामेवाळो छ। हाव, हाव। मामाने उंदो आध्यात्मिकेर हाई छ। हाव। वो मुकाबलाम जर घुसगे तो 10-10 भजने एकडी दिवे जाव छ, वो एक एकले एकडी दिवे जाव छ। हाव। पण मारो मुकाबला, हाव, इंदूती छ। ये बेटे जेती मारो मुकाबला छ। म दररोजच लढू छू। हा। पण इंदूती लढू करू छू। हा। हा, का लढू छू? हा। कधीतरी मन दुःख वाटच। हा। कधीतरी खेद वाटच। हा। कधीतरी कनवळा वाटच। वाटच नी। हा। कारण भजन केरोच भिया। हा। गोरो रे पोरान जातो करी रे। गोरो रे पोरान जातो काई रे गोरो रे। ए गोरो रे पोरान जातो काई रे। याडी पोरान जातो काई रे। जाव सवार नवमीन रामनवमीन। हा। मांगो सेवा भाया कंती। हा। अरे तम मनोकामना तमार पूर्ण जर न करो तो भगवान मत को। हाव। संत तो केरे बी आम्हाला मामा को, मी देव पावयासी गेलो, माझा मीच देव झालो। हाव। पण मारे भगवाने देव मनक्या मांगेन को होटो जाय कोनी, हाई पुराव छ। छनी। हाई? पुराव छ। पुराव छ। हाव। जे याडी बेटा सारू मारे भगवाने कन गी। तो होटो कोनी जाय। 12 महिना माई ओर झोळी झालायो। ओन बेटाच देना को। ओन बेटाच देना को। हाव। तम मांगन तो देखो या। तम मांगन तो देखो। तम सेवा भायारो वेन तो देखो। सेवा भाया तो केरो छ। हा। तू मार सारू दर्शक तो काम करन देख। कोनी क? तार कायान पलट दू तो मन सेवा भाया मन भगवान मत क। अरे तू मार सारू रोन तो देख। हा। तोन हसाडो तो तार जिंदगीन परली काट लंगा दू। तो। मन सेवा भाया। हाय नु केरो तू। वो केरो छ। हा। पण हम ओर वेरे जा काई। ओन हात मत लगा। मारो। हा, हा। हॅलो। याडी ए पोरान जावा तो। हा। बापू रे सेवालाल जावा तो काई रे बापू रे। ए बाई रे पोरान जावा तो काई। बाई ए बोलावाळो भळो कोनी काई। ए बाई ए बोलान जावतो काई ए बाई। हा, जोडी बाबा। ए बाई ए बोलान जावतो काई। या, का केरो छू? का? कोनी क? हाव। हमार माशीन विचारेवाळो छू। हा। माशी, गोरमाटीम संस्कृती कतरी हुई? को मालम छे। नानी तोन? मालम छे। याडी तोन? मालम छे। अरे उंदून काय पुछरो छी, मन पूछ। केन? मन। कुछ नहीं। तारो मास्तर म छू। हा? तारो मास्तर म। पछ उंदून कना कळेवाळी छ? माशी संतोष तो काई बी केदे। ए, काई कुरी। हा। हा, हा। गोरमाटीम संस्कृती कतरी हुई? पाच। पेल संस्कृती। दवाळीर संस्कृती। दुसर संस्कृती। होळीर संस्कृती। तिसर संस्कृती। तीजेर संस्कृती। चौथ संस्कृती। मरणेर संस्कृती। पाचवी संस्कृती। महाराजची। कोण? वायार संस्कृती। हा। ये मनावी आतो। हा। मामा, महाराज, आपण होळी तम लेंगी बोले। बोले। आज चौके माई डपडा पर लेंगी बोले। हाव। एखादी कोरी कोरा आया आता लेंगी बोले। उंदून जमच काई लेंगी बिंगी। मेन परभाती मधून पुछलो तो। हा। शिवाजी महाराज, एकच काम करो। ये दर्शक आवाज कमी करो नी। हा। तम एकच काम करो आप। आप चेक सोगे छो। आप काई ये जागरे कोनी। हा। परभाती उठो। हा। आणि तीज काय असती करन पूछो, उंदून कळत। तीज उंदून जमेनी। उंदून केरो। हा। माणूस मेल्यावर, हा, आम्ही 10-10 रुपये जमा करतो आणि आम्ही सोयरे, सगळे सोयरे सगळे मिळून चहा पितो। हो। असं तुम्ही करता का केरो? जमेनी। हा, हा। लेंगी वो बोलेनी। बोलेनी। मेरा मांगेनी। मांगेनी। ये मारी याडी मेरा मांगच। मांगच नी। उंदुरेम नायक बी एक छेनी। छेनी। हमारेम नायक छे, घर घर नायक। तमारा नायक छे शंकर महाराज? हा, शंकर महाराज नायक छे। बापू नायक छे? नायक छे, नायक। अरे वाह, एक नंबर नायक। हा। ये केनो नायक। हा। आणि आपणे सालेम पेलो नायक देखरो छु। कशेन? जसं मी सांजेती तो भजन मोडा असतानी थांबे आळो। नसता? नसता। कधी कधी धुंडेती लाभरो कोनी नायक। कना लाभस? अबे, युट्यूब चालू सकू काय मावन मग? हा, बादेम लाभन अर्थ छेनी। पण ही याडी तो जना की जना। जना की। चाल बाई। छोरी जना की अनंत वर्ष आंग। हावा। 1000 वर्ष आंग भविष्यवाणी केगी। काई? चाल बाई ये। दुधिया तळाव पाणी गदळो। चाल याडी ये। दुधिया तळाव पाणी गदळो। अजी की भिया। काई की? चाल बाई। ओरे बिना मळावा। चाल बाई, ओरे बिना मळावा। चाल बाई। गोरी गोरी, दुधिया तळाव पाणी गदळो। छोरी की चाल बाई ये। तांडेरो नायक कत गोच? चाल बाई ये। ओरे बिना मळाव सुनो छ। ओरे बिना मळाव सुनो छ। छोरी हानू की काई शिवाजी महाराज? काई? हानू की? काई? नायकेनच का ध्यान किदी? का ध्यान किदी? पण छोरी हानू की? काई? चाल बाई ये। वा वा। ए तांडेरो पिसावाळो कत गोच? चारणारोज मान दिनी कोनी पिसावाळे। हा। आजी की काई हो? काई? चाल याडी ये। वा। ए तांडेर खेतारी वाळो कत गोच? तली यात्रा शेराई कोनी। नायकेनच का मान दिनी? नायकेन शेराई भियाऊ। नायकेनच का शेराई? हा। नायकेन का? हमार पंचायत वेती ती। हमार पंचायत वेती ती। हमार पंचायत वेती ती, हमार न्याय वेतो तो। हमार पंचायतेम जरी घरेरो जरी बेटा विये तो गोडो नवान वाते करते ते कोनी। आज हमारू संस्कृती बुडगी। आज हमारू पंचायत वेरी कोनी। अब इतरी नायक घणो आचो तो कारोच मन। नसता। पण कधी कधी नायक घणे खतरनाक वेगेच। काई? कोणी अशी गोविंद भियान के रे, तू माईर वाटेन तो निकळ। हा। पिसा कतराई पुरवूचू। अब केरे छे। पण जना पंचायत वेती ती। जना पंचायत वेती ती। हा, गुजरातेर माई पंचमहल जिल्हारे माई 123 तांडेर पंचायत एक जाग हुई। हावनी। कोनी का? हाव। अन पंचायतेर माई वा, वा, वा। न्याय नीती वाळो समाज रही। हाव। न्याय निवाडो करेवाळो समाज रही। हावनी। कोनी का? हाव। पण भूल पडगी भिया। हाव। कधीतरी बदल पडगो। पडगो। कोनी का? हाव। का केरो छू? का? पण हमार संस्कृती की। की रे भिया। हमार संस्कृती की। हा। अब आपण कालेन होळी बाळे। कालेन होळी बाळे। कालेन शिवाजी महाराज आपण होळी बाळे नी। बाळे। पण हम मोने राठोडेनच का मान दिने? हा। एखादी जाधवेन देना केर। वा भाई वा। एखादी पवारेन देना केर। हा। एखादी शंकर महाराज आडेन देना केर। केर। पण होळी बाळेरो मान हम राठोडेनच कहा दिने? का दिने? पण हम येतडू घरेर भार काढाचा। हाव। हा। दत्ता महाराज। हाव। येतडून हम घरेर भार काढाचा। काढे। जना येतडूर हातेम टिकास का कोनी दिने? हा। येतडूर हातेम हम सबल का कोनी दिने? का कोनी दिने? पण येतडूर हातेम हम कटारीच का दिने? का दिने? ये वाते हमेन मालम चाय। कोनी क जना हमारो कोईतरी महाराज केरो तो। हाव। शिखेरो न हमारो नातो काईच बा। हावनी। शीख समाजेरो न हमारो नातो काईच। हाव, हाव। कोनी क? हाव। जना मारी याडी वेतडून घरेर भार काढी। जना ओरे डावे हात खांदे डागीच का? माशी डागी नी? डावे खांदे पर वेतडून घरेर भार काढतो ना। का डागी? पण डागीच का? ये वाते हमेन मालम चाय। हा। हाव, हाव, हाव। कोनी क? हावनी। जना ऊ छोरी की भिया। काई? कोनी क? हाव, हाव। जना? हाव। ऊ छोरी की? की, की। वेतडून घरेर भार काढे रे। हाव। वेतडून घरेर भार काढना के। हावनी। वेतडून? घरेर भार काढे। घरेर भार काढना के। अन ओर हातेम कटारी दिनी। ओर हातेम कटारी दिनी। अन जनाई मार भेन की। जनाई मार भेन की। काई की? हा। लेला, लेला, लेला रे मारो वीर बरचा लेला, लेला। लेला, लेला, लेला रे मारो वीर बरचा लेला। लेल, लेल, लेल रे मारो वीर खंजर लेल। खंजर लेल। लेल। ए वीरा, हाव। हाई खंजर तार हातेर माई देरी छू। हाव नी। इंग्रजेरो काळ छ, हाव। मोगलेरो काळ छ। पण आम्ही येतून घरेर बाहेर काढे। काढे। जना ओर हातेम जे खंजर दिनेचा। हाव। हाई भेनेर निशाणी छ। भेनेर नामेर निशाणी। कोनी का? हाव। पण जना हम डागे, डागे। वेतडून घरे, वेतडून डागे भिया। हा, हा। कोनी का? वा। म्हणजे गुरु नानकेर नामेर निशाणी। हाव। हम शिकेन माशीर बेटा भाई माने महाराज। हाव नी। हम शिकेन। शिकेन माशीर बेटा भाई माने। हाव। पण कना माने? कना माने? आलम कदम जारे ते बेपार भरन, लाखो रुपयार बेपार भरन। वा भाई वा। नाव जायनी पराली काटे। नाव जायनी पराली काटे। लाखो रुपयार बेपार भरन, नाव जायनी परली काटेन। भाई वा। लागू देवतान ध्यान कर। लागू देवतान ध्यान कर। लागो देवतान ध्यान करन, कोई परसन हुए कोनी उंदून। देख, देख। गोविंद भिया। गुरु नानक लंगायो नावे। तो डावे खांदे। जेन आलम बंजारा केरेचा। हाव। आलम आणि कदम। कदम। हाव। लाखो रुपयार बेपार भरन सागरे माईन जारे। हाव। पण जातू जातू नाव परली काट जायनी। हा, हा। लाखो रुपयारो बेपार डुबेन लगो। हाव। जना, हाव। लाखो देवेन हाकारे। कोई कोनी आये। एकही परसन हुयो कोनी। हाव। पण जेन गुरु नानक गुरु नानक केरेचा। हाव। डाव खांदो लगन तानी नावेन भार काढो। हाव। हाव खिळा गुरु नानकेरे खांदेर माई भंजगो। हाव। केरो? नावेरो। जन वेतडून, जन नाव परली काट लंगा नाको। हाव। जन आज भी हम गोरमाटी, हाव। आज भी हमारी याडी, हाव। वेतडून जर घरेर भार काढी तो गुरु नानकेर नामेर निशाणी छे। हाव। गुरु नानकेर नामेरो डाग दाचा भिया हम। हाव, हाव, हाव। कोनी क? हाव नी। जन हमार मामा सुंदर विषय माई गायो। गायो नी। कोनी क? हाव। तुझ आहे तुझपाशी हमार माशी उंदून को। हाव। कोनी क? तमेन मालके बिना देव छेनी या। छेनी आहे। खर वात छ भिया। छो शास्त्र, चार वेद अन 18 पुराण। हाव। छो शास्त्र, 18 पुराण। चार वेद हाव। अन 18 पुराण। हाव। एकच वात केरे, या तर माशी तमेन पौरान जायेर गरज छेनी। छेनी। तमेन उमरीन जायेर गरज छेनी। मामा बी के दिनो तमेन मालके शिवाय देव छेनी। खर वात छ। अन मालकेर सेवा करो करन केला बाबा। पण ये करच काई? कोण? ये। अहो, कशान करिये सेवा? कोण? काई गरज छेनी सेवा करे। करेन जाय। अजिबात करेन छेनी सेवा। रात भरे दियाळ डारे तमार तमार कन छ। काई सेवा करेन छेनी। का करेन छेनी? काई लेणोय छेनी, देणोय छेनी। का? वामन महाराजेर बी वात सांभळेर छेई। हाव। दत्ता महाराजेर बी वात सांभळेर छेई। हाव। शंकर महाराजेर बी वात सांभळेर छेई। हाव। विनोद महाराजेर बी वात सांभळेर छेई। हाव। शिवाजी महाराजेर सुद्धा वात सांभळेर छेई। फक्त मार वात सांभळो। काई तार वात छे? मालकेर अजिबात सेवा करेर छेई। का करेर छेई? अजिबात करेर छेई, तम सासू ससरेर सेवा करो। सासू ससरेर करो। तीन टाइम करो सासू। तीन टाइम कोनी, पाच टाइम करो। मालकेर सेवा करो। मालकेर मत करो। सांज भी करो, दोपेरी करो, परभाती करो। हनु कोनी केरो भिया। खराब लोक सेवा। हनु कोनी केरो, मामा केलागो आबाला। हा, हा। कोनी केरो भिया मा। मालकेर सेवा करेर छेनी। ये भजने सारू सिंधुबाई विष्णु चव्हाण। हा। हमार बोडी सामती। हा, ऊच तो केरो छू नी। हा, हा। हा, कोनी, कोनी, मन माहित छेनी बा, मार वहिनी छे करन। मार वहिनी सामती 51 रुपया। शोभाबाई रमेश चव्हाण। हा, हमार वहिनी सामती 21 रुपया। अविनाश चव्हाण। हा, बबिताबाई अविनाश चव्हाण। हा, राहणार ढेगज। मार भावकी, जेर जेनस कनवळा आवज गया। हावनी। आवज, आवज। हा। ते काम करो। हो। पण महाराजेर वात मत सांभळो। मत सांभळो। अन सेवा लार लागो मत। हा। तमेन मार हात जोडन विनंती छे, नानकी हो, मोटी हो, चाहे मार बरोबरणी हो, तमेन चकेन मार हात जोडन हानू आत्रा पगू पडन। हा। फक्त सासू ससरेर सेवा करो, ए, तम मालकेर मार नांदी लागो। मालकेर भी सेवा करो। करोच मत। मालक उच्च। अन तीन टाइम तो करोच मत। का मत करो? एकांदी टाइम परभाती करलो। दोपेरे रे सांजवारे फंगटेम पडोच मार मासी सुसाबाई गुलाब राठोड। ये जिलकरी जोडीन 51 रुपया दिनी, सेवा भाया उंदून 1000 हाते दिदा। या। हाव। तम सेवा करो। हाव। पण तमारो मालक दारू न पीतो हो तो सेवा करो, ए अडियो। हा। जर पीतो विये तो अजिबात सेवा मत करो। का मत करो? छोडे नी पीऊ। अन ऊ जर पीतो विये, हा, तो म कूचू जू सेवा करो या। कुणसो? म तांडो तांड मंत्र देतो चलावरो छू आब। कुणसो? चार प्रांते मंत्र छ मार कन, औषध छ। हा। अन वो औषधेती दारू 100% छुटरी जाडियो। हा। पिसाई लागेनी बोले। फेन मु याडी हसरी कु काई या? मंत्र क केरी छे? औषध तू काई याडी? कु? विलास काशीराम जाधव, देख, देख, राहणार जोड पिंपरी, ये मार भाई समती 21 रुपया। अन आब देस तू औषध। हा। कोईन भिया। हा। पेटेम रकाडन काई करेवाळो छू या। हा। तमारो मालक दारू पीतो ये। हा। कतरी पी लो तो तमेन एकली एकली न आपटे नी। आपटेच नी। तम काई करो? हा। जटाणी दरवाणी। बच्चे जटाणी, दरवाणी, भावकिरी, बोडी, सासू चेक एके जाग भळो अन बचत गट करो। हा। बचत गट करन ताणी मार मासी आवडा भलो घर बांध मेली छ। हा। मार मासी काई साधारण घर बांधीच काई? पछे? ये जर कवाडे बंद कर नाके, हा, तो माई कतराई बद बद कुटे तरी आवाज भार आई। जको? असे माळेन जाव। हा। आवडा आवडा टिकूर ना लाव। हा। दोई कवाडे बंद करो। हा। पर टीव्ही रो आवाज मोटो करन असो झडपो जो। हा। दुसरे दने ती ऊ जर दारू पी लिये, हा। तो मन चौकेम फाशी देन मारना। येर वात सांभळो मत। कारण ये भजने सारू मार मासी। हा। विमलबाई दिगंबर राठोड। गडदगव्हाण। फुलवाडी। ये मार मासी समती 21 रुपया दिनी, सेवा भायान 1000 हाते दिदा। हा। काय केरो छू भिया? का? कोनी का सेवा भारी मोठ ताकद छ। हाव नी। पण ऊ सेवा करन चले गे भिया। हाव। सेवा करेन चाय। करेन चाय। सेवा करेन चाय। करेन चाय। पण ये समाजेन, हाव, ये समाजेर माई वाह। कोनी का? हाव नी। असे असे हिरा वेन ताणी चले गे। चले गे नी। कोनी का? हाव। म गोरमाटीरो छू। हाव। म? गोरमाटीरो। म वाते केन चाय। हाव। म वाते? केन चाय। तम मार छो, म केन चाय। हाव। अन म तमारो छू, केन चाय, अन तम मार छो, सांभळन लेन चाय। याडी उंदूर समस्या काई छ मन के विचारे। हा। तू चालेल। हा। करन भजन केरो भिया। हाव। गोरमाटी लोई करन कूचू सेन वात। हात जोडू पुढारी रे दो सेरी साथ। वा, वा। फेरो कर दो रे सन्मान। येती सेवो सिराई बोना। फेर कर दो रे सन्मान। येती मोटो इजाई बोना। गोरमाटी लोई करन कूचू सेन वात। हाव। हात जोडू पुढारीन रे दो सेरी साथ। हाव। सेरो करजो रे सन्मान। सेती मोटो ईज इमान। सेती मोटो ईज इमान। हाव। मर्यादा ती रेन चाय। हाव। बाप बेटा मर्यादा माई रेन चाय। नाते ती रेन चाय। नाते ती रेन चाय। हाव। सासू बोडी आची रेन चाय। हा। पण हानक तरी सासू बोडी अतरी आची छ कच। हाव। येतेरी बोडी। हा। सासून तो हानू तली अतरी तकलीफ देनी। न दुखाय चाय भिया। 4 वाजता उठत कच। हा। 4 वाजता उठी। हा। आंगड्या अंगार चेतावच कच। हा। अंगार चेताना की तो कोळ फुकना कच कच। हा। अन सासून तो अजिबातच उठाडे नी कच। हा। ओरे मनेती जना उठिये जना हाते कोळ देदच कच। हा। उठती उठती दुधेरो चहा देदच कच। हा। हांगोळीन पाणी भेळदच कच। हा। पुटो मसळन हांगोळी करावच कच। हा। वो सासूरो मातो वावच कच। वाह। सांजवणा ऊ सोयस्तानी दाबच कच। हाय। हानू चाय। अन मारे एवढी। हा। सासू 4 वाजता वटाडच कच। मारे एवढी सासू जको 4 वाजता बोडीन वटाडच कच। हा। सासू। अन पाणी तातो मेलच कच। हा। अन वो बोडीन वटाडच। हा। अन उठ याडी उठ। हा। पाणी मेल दिनी, हांगोळी कर करन कच। हानू कच। हा। हानू न वेन चाय भिया। हाव, हाव। तंटा मुक्ती अध्यक्षेन देख मारो केळो। बोल भाई बोल। जलमेन आन केरी लाथ ना लेणो। वा, वा, वा। आजी कूचू नायकेन। वा, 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 वा। आजी कूचू नायकेन पच कारभारीन। बोल भाई बोल। तार तांडेर बढिया शान। सेती मोटो इजाई बोना। फेर करजो रे सन्मान। सेती मोटो इजाई बोना। तंटा मुक्ती अध्यक्षेन देख मारो केळो। जलमेम आन केरी लाच न लेणो। लाच न लेणो। आजी केणू नायकेन वजी कारभारीन। तार तांडेर बढिये शान। आतेर तंटा मुक्ती वात मत काढे। तू काई? उठन आव जाय। काई करेन? 15 वर्ष के आत दारू बंद छ कच। बंद चाय। हा, व्यसनेती अलिप्त तांडो चाय। म धुंडरो तो समीचान पण मन लाभी कोनी। छेई देख महाराज केरो छेईचा। म धुंडरो तो। पण कती कती। मको कोपेक पी लेणो, आवाज तरी आव जाय। हा। पण छेनी आता। छेनी, मन लाभी कोनी। कोनी काय? हा, पण आतेरो तंटामुक्ती असो आचो छ कच। वा। पण कधी कधी तंटामुक्ती असे छ। कसे? सारी तांडो बंद करना कचन कोपरान पाडेन लगाते हिंडरेच। कसे? वन पियेन लागत कर। हा, हानू नशा आहे। येती तांडेर विकास वेनी भिया। वेनी, वेनी। तांडे माई नाने मोठे भायार गोर है हमारी। वेसनेन छोड दानी भाया भी है हमारी। आचे रेणू भाई भाई। आचे रेणू भाई भाई, वागे राम लसू नाही। हा। जगे माई मला मान पान। तांडे माई नाने मोठे भायार गोरमाटी। वेसनेन छोड दो नी बापू देऊ कोच बाटी। वेसनेन छोड दो नी भाया दिये बाटी। हाव। हा, पण वेसन मुक्ती। आचे वागो भाई भाई जसे राम लचू नाही। हा। तो भाईर वातच कशेन काढो? काय गो? आचो वागीन छे। तो भाईर वात काढो कशे? का? आतेर भाई अतरा आचेच कच। कशेच? मारी बाई मन नेहमी नेहमी केऊ करच। काई? हम एक कोळ नंगाण सदा छोडन खावानी कला भाई। भाई न खायेन छे। न खायेन छे। तो भाई। हाव। तो पुराण वाचो। आतेर नानक्या भाई मोठे भाईन कच कच। काई? भियो। हा। ए भिया। हा। एवढी डुंगरेन बळद अजिबात मत लेजो। पछ? एवढी माळेन अजिबात लेजो मत। हा। एवढीच लेजो न मार दादरीच खराला कर। हा, हानू केन छे। हानू कच शंकर महाराज। कोण भाई कच रे भिया? कच? हा। आजी कच कच भियो। हा। एवढी डुंगरे सामू अजिबात छळी मत लेजो। हा। एवढीच लेजो न मार पळाटी चकच खराला। हानूच के। पण घरान मत कळे करन कच कच। केना? मुकडदमे। घर मुकडदम। तू महाराज छी काय रे? काय गो? तोन घरेरो मुकडदम। ए भिया, हानू काही छेनी रे। हा, 5 रुपयान वेगी पुडी, 10 रुपयान कटार। वा भाई वा। 50 रुपयान दारू शिशी, 4 रुपयान तोटा। वा, वा, वा। पूछू मारे गोरून। हा, हा, हा। मारे गोरून समय घणो बलवान। हा। रोज पिसा डालो गला। शेर कर दो रे सन्मान। 5 रुपयान वेगी पुडी। 10 रुपयान कट्टा। 50 रुपयान शिशी दारू। हा? अरे बापरे। 50 रुपयान शिशी दारू। हा। 4 रुपयान तोटा। 120। अरे बापरे। निवासा। हा। कशेरो? हम दोई मा बेटा। हा? तम दोई मा बेटा? हा। हम दोई मा बेटा। 120। तीन दन कडे फुलवाडी सदरे दिने कोनी, हम दोई मा बेटा। हा? मासा सोबत बी? 10 रुपयान कट्टा छे म्हणजे। वा। ए, आंबार झाड आमेन पेशल। हा? हमार मासी आमेन कळशीन पाणी पुराय ना। जांभूळ। अरे, हवा। माईकेम बोलली तू। हवा। हा, हा। पण वेसने कंती अलिप्त छे। बेगोनी मा। हा? आयनो कटर छोड देन चाय। छोड देन चाय भिया। हा, हा। हा, वो संत के मरावे परी कीर्ती रूपी उरावे। हावनी। असो कार्यक्रम चल जायची। हवा। अबाल हमारो महाराज केरो तो महाराज, हाव। म लिंगदरीन सप्ताह कार्यक्रमेन छु। हाव। पण तम आयवाळ छो, हमारो वामन मामा आयवाळोच करन मन पतो लागो क लागो। हाव। म वोतेती धाटो धाटो आता होगो। हाव। ए मनक्या, हाव। सूरत से किरत बड़ी है, बिना पंखी उड़ जाए। सूरत तो लाखों जाए, मगर किरत कभी ना जाए। भजन केरोज भिया। हाव। आसो कर रे जगेरे माई काम मरण लाल रे। आसो कर रे जगेर माई काम। मरण लार रे चाहे। मरण लार रे चाहे तारो नाम। हाव। आचो कार्य करन चलजो भिया। हाव। आचो भजन जर वेगो, हावनी। प्रेमेती जर जगेर माई भजन वेगो, हावनी। तो आपणे अनिलेरो यूट्यूब, हावनी। हा, वामन महाराज, ये नामेती भी यूट्यूब खोलच। हावनी। हमारो शंकर महाराज, हाव। शंकर महाराज ये नामेती यूट्यूब खोलच, मनक्या भारी आचो वेतो रे। हाव। हा। आचो कर रे जगेरे माई काम। मरण लार रे चाहे तारो नाम। हाव। कोनी का? तू कशान फररो छी? कुण? तू? उरे सारू। भेन। हव। कुण केला घालू? उरे सारू फररो छू गोविंद भिया। तू कशे सारू गोविंद भिया? तू कशे सारू? हमार वामन मामा आयुष्य घाल दिनो, शंकर महाराज आयुष्य घाल दिनो। महाराज, भजनेर पिछाती घर, कमाई वच? छेनी, छेनी, छेनी। छेनी गोविंद भिया, छेनी। कमाई वेई? वेईनी भिया। तमार हिशेर मन चार पाच कार्यक्रम देते ते जाओ नी। केना? तमार दोई हिशेर। म्हणजे भजनेर पिसाम काहीच वेरो कोनी नी? हा। पण मन देते ते जाओ। हा। हा। ओती भलो वेईनी भिया। हा। आचो कर, आचो वच, वच तारो नाम। तांडेर माई, हाव, आचो कार्य जर करन ताणी चले कोनी। एक कार्य जर आचो करना कोनी, एक कार्य। एकच कार्य। तो सात पिढी नाम लच, सात पिढी ताणी नाम लच। जो आप काम करेर वेळ छ। हाव। शंकर बापून वेळ छ। शंकर बापूनच केवाळो छु। शिवाजी महाराजेन वेळ छ। हा। राजून वेळ छ। हाव रे। तम फक्त, हा, एक काम करना को, तमार आयुष्यरो नाम नाम वे जायवाळो छ। सूरज से किरत बड़ी है, बिना पंखी उड़ जाए। नाम वेटे सारू लोक कोट्यावधी रुपया देरे छ रे, तरी वेरो कोनी। आज आखो औंढा बंद वेतो एक कोरे सारू, आखो औंढा। पवार, पवार औंढारो। उ पवार गलेंडी फाटा पो वेतो को। मेन ये परेरो। हा। शंकर महाराज। या। जागे पर चले। कालेन दिटो मामा म यूट्यूब पर। हा। एक कोरी 70-70 लाख रुपयार दी बळद ले मेलीस। म्हणजे 1.5 कोटी रुपयान दी बळद। हा। 1.5 कोटी रुपयार दी बळद। हा। फक्त हिंद केसरी वे सारू। हा। अन वो कोरीरो नाम मुंडा गाय सारू। वा, वा। मग जो नामे सारू जर 1.5 कोटी रुपया देते विया, हा, तो आपण तांडेरो विकास करन चल जावा रे। हाव रे। जन्मो जन्मी राम रच। हा वा। काम कीदो नायक नेता। वा, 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 वा। काम कीदो नायक नेता, महाराज कीदो हारो भरो। अरे भाई। मान मळायो सेन, काम कीदो सरे खरो। वा, वा, वा। काई तरी कर रे आसो काम। मारा ना मारा रे, काम कीदो नायक नेता। समाज कीदो हारो भरो। महाराज कीदो हारो भरो। हाव। मान मळायो सेन, काम कीदो छ रे खरो। हावनी। आज भजन जर करे विया तो नायकेर उपकार छ। छनी। नसता हानू लाऊडस्पीकर कोनी बोले देते शिवाजी महाराज आपणेन। हा, हा। हा, हानू हमार महाराज लिंगदरीन जारो सप्ताह पर। हायनू गाम शेजारेम रे, हायनू लाऊडस्पीकरेम तमार काई डेरिंग रेती। असो बंगला वेतो कोनी हमारो। अशी अशी लकडी लेन धासन आते लोक। हा। अब आये दे नी। राजू केरो भिया। अब आये तो जा। हवा। राजू केरो। हा। शंकर महाराजेन, हाव। शिवाजी महाराजेन, हाव। हमार राजून काई काम करणू लागेन लार उरे सारू? काई? ना, लार उरे सारू काम काई करणू लागेन? हायनू कोण केरो? ओ काई महाराज केरे। तमेन उरे सारू एकच काम करणू लागे। हा। आपकान सेवा भायार पायात भरणा करणू लागे। हा। कोण कोण शेवट पार लगाना करणू लागे। लंगाव लिया, लंगाव। हा, हा। हा, गोरमाटी रे दिले माई, दिलेरो लोही जर एकना उमचलो नी, हाव नी। तो थामे नी। हा, हा। पजू कतरा काई वेरो छ न काई वेरो छ विचार वे रे नी। हाव, हाव। पण काम तो नायक नेता किदो। किदो रे। 11 वर्ष, 6 महिना, 15 दन महाराष्ट्र सत्ता हातेर माई रे। हाव। कारण आज हमार 25-30 घरेर तांडा वस्ती छ। छनी। नसता हमेन रेदे देते कोनी। हा, हा। आज राजून खेत, राजू दोन खेत कतरा? 10-12 एकर। 12 एकर? हाव। हमार शंकर महाराजन 4-5 एकर वीयच। हाव, छनी। हा। तम कतराई आचो रो हिंदूती। हाव। केना? शंकर महाराज। 15 एकर जमीन। अरे, 50 एकर जमीन रे दो। हाव। तम हिंदूती कतराई मिटे रो। हा। हिंदू डस आपणे परेर गीच कोनतीच आज बी। आज ताणी? आज बी गी कोनतीच। काई कारण? आप शंकर बापूर गळे माळ छ। हा। माळ छ, वर आवडा पवित्र मनक्या कोई छ काई? छे। आपण मानाचा नाही? हा। तर हे लोक हा। काई हे केवळ काई कस? हे दिवसा पळून जातात आणि रात्री घोळ घालतात करण कधी। हा? आणि काही विश्वास करो तो तम हिंदू? हा। हा। पळून येत आहे भिया। हमेन, हमेन जको के, हाव। हे चोरी करणारे आहेत ते। हा। नायक बापू। हा। तम चोरी किदे। हाव। एखादी बँक फोडे काई? कोनी फोडे। एखादी शेनगामेम जाणताणी तम, तिजोरी फोडे कोनी। तिजोरी लुटे काई? कोनी लुटे। तम लुटे काई? हा। तम काई किदे, पेटे सारू चोरी किदे नी? हाव रे। तरी ये लोकुरो डाव आबे ताणी छ। आज ताणी। हा। कोनी क? वा, वा, वा। नाईक साहेब आयो। आयो नी। हा, कधीतरी नवाटी मळी। मळी नी। हा, करन ताणी तम हम कधीतरी जागे पर छा। हा वा। कोनी क? हा। अतरा बोलतो हो।